नमस्कार प्रणाम भैया लोग। हम अवधि का एक पंचम प्रदेशी अंकु एगो लड़की के मछली मरवा से प्यार हो गई बा और कैसे भइल बाटे आई गीतकार सुरजीत जी का लिखे बाटे। आई गीत के माध्यम से सुनी जा और ये गीत के रिकॉर्डिंग अघोरी स्टूडियो जलालपुर के माध्यम से भइल बाटे और म्यूजिक डायरेक्टर जेड राकेश जी के देख रेख में भैया। और सुनी जा का भाव बा और कैसे बा हो। रोजे नदिया में जाल उतारे देख हमरा के ऊ आँख मारे। रोजे नदिया में जाल उतारे देख हमरा के ऊ आँख मारे। हाँ बड़ी बड़ी मछली निकाले ला सखी पोखरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। घूंघट की आड़ से दिलबर का दीदार अधूरा रहता है। घूंघट की आड़ से दिलबर का दीदार अधूरा रहता है। जब तक ना मरे आशिक की नजर, जब तक ना मरे आशिक की नजर, सिंगार अधूरा रहता है। घूंघट की आड़ से दिलबर का सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। हमरो ऊ दिलवा के हो गइले हीरो, बाकी सब देखे में लागेले जीरो। हमरो ऊ दिलवा के हो गइले हीरो, बाकी सब लागेले देखे में जीरो। लेके मच्छरदानी छाने लहो, गड़ही से पानी निकाले लहो, निकाले लहो, निकाले लहो, निकाले लहो, निकाले लहो। भेजले बगहना गढ़ा के उता सोनरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। फूलों सा चेहरा तेरा कलियों से मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा कलियों से मुस्कान है। रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। मारी के मछरी बजरिया में बेचे, जाई खरीदे ऊ हमही के देखे। मारी के मछरी बजरिया में बेचे, जाई खरीदे त हमही के देखे। मारी के मछरी बजरिया में बेचे, जाई खरीदे तो हमही के देखे। काहे ला पैसा न चाही सनम, चुम्मा एगो दे दो नहीं करा शरम। करा ना शरम नहीं करा शरम, करा ना शरम जानू करा ना शरम। हो आई लव यू बोले ला पंचम जिगरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। दिल लागल बा हमार सखी रे मच्छर मरवा से। रोजे नदिया में जाल उतारे देख हमरा के आँख उता मारे।
नदिया में